नमस्कार, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बनी टॉप 10 भोजपुरी। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के गाना लागेलू जहर के रिलीज डेट सामने आ चुकल बाटे। तो वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखत रही और अभी तक आप सब भाई के चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो रेड कलर के बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पे जाके आप सब ऑल क्लिक कर ली। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के आज से एक सप्ताह पहले एक गाना के फर्स्ट लुक आप सबके बीच में जारी कल गई रहे, जो गाना के बोल बाल लागेलू जहर। वहीं आप सबके बता दें कि आज से 2-3 दिन पहले इस गाना के टीजर भी आप सबके बीच में रिलीज कर देवल गई रहे, लेकिन अभी तक आप सबके बीच में इतना बतावल गई रहे कि आखिरकार ये गाना आप सबके बीच में कब रिलीज होके वाला बाटे। तो आप सबके बता दें कि जोन गाना बाटे ये आप सबके बीच में 11 तारीख के 11 बजे हो रहा बाटे रिलीज। जी आप सबके बता दें कि बालाजी रिकॉर्ड से 11 तारीख के 11 बजे ये आप सबके गाना सुने के मिल जाई। वहीं आप सबके बता दें कि मधुर आवाज में गईले बने खेसारी लाल यादव, वहीं पे शिल्पी राज जी और ये गाना के लिखले बने आजाद सिंह जी, वहीं पे म्यूजिक देले बने आजाद सिंह, वहीं पे विवेक सिंह जी, क्योंकि 11 तारीख के सुबह 11 बजे आप सबके ई सॉन्ग सुने और देखे के मिल जाई। तो कमेंट बॉक्स में आप सब जरूर बताएं कि आप सबके रिपोर्ट कैसा लागल। वहीं आप सबके बता दें कि अगर ऑफिशियल अभी पोस्टर जारी नहीं कर गई आप सबके बीच में, बल्कि हमारा रिपोर्ट आ चुकल बटे। अब बस कुछ ही देर में आप सबके बीच में पोस्टर पर डिजाइन हुई, उसके बाद आप सबके शाम तक बता देवल जाई। लेकिन भाई आप सबके पहले ही बता देता नहीं कि 11 तारीख 11 बजे रिलीज हुई। अभी पोस्टर रिलीज नहीं के भाई, लेकिन टॉप 10 भोजपुरी आप सबके पोस्टर रिलीज से पहले ही बता दिले बाटे। तो ये बात पर आप सब हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली और वीडियो के लाइक भी कर ली। ऐसे ही जुड़ल खबर खातिर देखते रही टॉप 10 भोजपुरी। अगर आप सब सिंगर बनी या आप सब वीडियो बनाइला, अगर अपन वीडियो के प्रमोशन कइल चाहतनी तो आप सब नीचे देवल गए नंबर पे एक बार व्हाट्सअप जरूर करम। वहीं प्रमोशन करावे कोई तो व्हाट्सअप पर मैसेज करम कि प्रमोशन करावे के बाद वो आप सबके बीच में बहुत जल्दी रिप्लाई मिल जाई।